पहले बड़ी लाहियो नहीं सकी रो अब मान ला जब तू घरवा के लगियो ना बाड़ो तो है ना मार छिला रहल बाड़ो हाँ वार्ड में उठल बड़े ऊ रहो चुनाव से लड़ गांव में कर चुनाव के तो तू गर्दा उड़ा के धर दे ना भगल देखै मत चली बड़ा बढ़िया गाना बजाना भगल बात बात कहीं कोई बहुत बोल रहा भैया हाँ लेकिन अब बोले के समय नहीं खरा हो ना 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 जी ना बबुआ बड़ा निक निक कुल बात बोलनी है जय दे बोल दे निरवा हां काहे बाग मरदा बुताई रहला बोर कइलो हमारा नियर आदमी सजुरा के ना भगल तर कइलो देखो भैया लगे एगो बात हमको गर जीवन के करा के कहल जाला हां हम पहले ही समझौनी है हां मान ले के लइका बड़ा सौह बड़ा सही अरे बेहुदा दोनों गर जीवन बारे मान ले के लइकन का गर जीवन न हमरे के बानी जा चाहे कलामुद्दीन भैया बने चाहे मास्टर साहब बने चाहे तू शुक्ल जी बानी लेकिन चार गो लइका के कोनो से तो कोनो गारंटी नहीं है कि चारों लइका इंजीनियर हो जाए और चार गो में से एगो नेठो हो जाए तो ओकरा का करबो नेठवा के अनठवा का अपन लइका ना कहबो अनठो तोहरे लइका हो इहो हो सकला कि डॉक्टर साहब इंजीनियर साहब तो लंदन और विदेश में पढ़त होए तो ओनिए डॉक्टरी अपन इंजीनियरिंग करे लगे ओन ठीक बजे कहा के नेठवे देखे लगे ता लास्ट तक ला नेठवे देखे लगी ऐसे उहे तरह करी और नेठवे तरह के करी एहो पर ध्यान देवे के बा बुझला बैठे चली गाना बजाना होके बात बात कहीं समझ ना आई कहे कि कम लोग हां हां वही में बात हां खाली संगीत सुनने के सवाल हो जाता है मैंने क्या उत्तर उठा दो हर बक्सर में चली संगीत बैनाथ बाबा अब बैठी लो अब माके के समय नहीं खा के ठंडा बा मार दे तो दूसरे लग दे हां बैठे लोग बैठा दिया निर्गुण हो हां महीने की अब आप लोग गीत है सब महीने के गीत है यहां से हे भैया लेकिन कहे के बता तीरा बड़ा बकोहरा बसियो दृष्टि से अरे बन जाए हमने के जना जलसा में आइल बनी जा अरे बाबा दो लाइन के एगो आध्यात्मिक गीत रही अरे बाबा वही अध्यात्म माने निर्गुणे रही लेकिन दूसरे भाव के रही अरे बाबा वही में हमने के अपन दिखाओ जाई कबीर दास के भी भजन हमारे साधु जी बैठल बानी अरे बाबा तो कबीर दास के भजन हमहू सुनाई ब्रोवा के ना जी कबीर दास के उल्टी वाणी पर से कमर भीजे पानी हां ना बबुआ ई तो दूसरे बात एगो हेंगे खगावत रहे हमरा के जब भैंस भी आए गए मोहल्ला के पाड़ा गिरे जा एक जना पुराने वाला कहले करे कौन भैंस रहे कौन पाड़ा रहे दादा हां छोड़ा इनका सब बतिया वाला पाड़ा का चुम्मा ले चलो मास्टर साहब किस सबका जले खामर गपला बाबा चल गइल बनी महाराज जी ओहे महाराज हम रोला है जितना लोग बैठल बा ये जिंदगी 4 दिन का मेला है इसमें झमेला करना है जौन बोरल बतौन बुतैबे करी जौन फरेला तवन झरेला साधु जी सबसे सच्चाई बात बाकी है धरती पर जे आवेला उ दिन मरे लेकिन काजल न कहनिया ना जाई ना जाई मैं लोग के लेके जाई मैं लोग लेके जाई मैं लोग का कही ए से कहे का का बोला बोला ए बबुआ जे लेखा वहां का चल गई साधु जी जे लेखा पिताजी चल गए वही लेखा सारा लोग चल जाएगा मत किस्सा बता हर जाए के मैं को
नगरिया रे भैया अब खाली संगीत है खाली संगीत में लय पे जाई लहसुन प्याज मरचा सब बन चोखा चटनी बन दीदा अब खाली संगीत है कि सबका नगरिया तो देखो बाबू नजरिया तो देखो साधु जी भैया को बेटा है जब बाल ब्रह्मचारी बना सब अपने को बताओ तो नहीं है बहुत बहुत पुरस्कार है निर्गुण भजन भजन निर्गुण के भजन भजन मतलब है सभी अरे मोहे अपनी को उस सब में भैया उल्टा हो जाए बिगड़ जाए बेटा भी साथ रे भाई मुझे अपने डाल पर हां क्या है ईश्वर भगा आ रही हवा हरा आना तो रे खोटा छड़क जाए
जिंदर बाबा परम लगा हम बाद बच्ची नहीं हां हमने का पहले पहले बड़े भेद भाई आई है पुरस्कार आई गोपाल बाबा के और बाबा का आत्मा जहां भी रखे भगवान स्वर्ग में वास दी हे बाबा चला कबला फेंक तो दे दो गमाई बाड़ा दे क्या है बता है भाई हां हो पिया पिया से चेता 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 मार दी 8000 लोग आवत तो कम से कम नचनिया खाला भइबे तो ओकरा के तन झमका दो हां ऐसा न गोबर में के खाला भइ रहे का ओकरा बावरे ला इनका के जा पठले बा ओ भी कहत रहे कि नचनिया के कौन काम बा हां नचनिया के कौन काम बा जा एकरा से बतिया वाला पाड़ा के चुमा ले हो अब बिना नचनिया के दिन जानता रहे ऊपर हाल सुनामा जमे है नहीं के लगनिया में नचनिया के सुनाई तो पूछिया